জাগোগ্নি বরণী ত্রিনয়নী সকল মোহনাশিনী মাগো তুমি জাগো। আজ শরতের আকাশে বাতাসে তোমার মঞ্জিরধ্বনি ধ্বনিত হয়ে উঠেছে দিকে দিগন্তে। আনন্দ ধরিত্রী আজ গীত মুখরা। ভেসে চলেছে আকাশে, কাশের বনে ঝরছে অজস্র ফুল, ধানের শীষে লেগেছে প্রভাতী হাওয়া। মায়ের আগমনে বিশ্ব প্রকৃতি হয়ে গেছে রোমাঞ্চিতা। হে দাক্ষায়ণী শক্তিস্বরূপিণী মহামায়া, তুমি অবস্থিতা হও আমার হৃদয় পদ্মাসনে। আমার ধ্যান মন্ত্রে তুমি হও জাগরিতা। ত্বং স্বাহা ত্বং স্বধা ত্বং হি বষৎকারः স্বরাত্মিকা। সুধাস্তমশ্বরে নিত্যে দৃঢ়মাত্রাত্মিকা স্থিতা। अर्धमात्रा स्थिता नित्या या नित्यरिया विशेषतः। त्वमेव सा त्वं सावित्री त्वं देवी जननी परा। त्वयैव धार्यते सर्वं तवैतत्सृज्यते जगत्। तवैतत्पाल्यते देवी त्वमस्यन्ते च सर्वदा। सृष्टौ सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा समितिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये। महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवती महादेवी महासुरी। प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्र विभाविनी। कालरत्रि महारात्रि मोहरत्रिश्च दारुणा। त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्री त्वं बुद्धिनिबोधलक्षणा। लज्जा पुष्टिस्तथा तुष्टि त्वं शान्ति शान्तिरेव च। खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा। शङ्खिनी चापिनी बाण भूभूमि परिघायुधा। सौम्या सौम्यपराशेष सौम्य बृहस्पति सुन्दरी। परापरां परमा त्वमेव परमेश्वरी।